జై సేవ. నేండు జమ్గావ, జైనూర్ మండల్, కుమ్రం భీం జిల్లా. నన్న మంగం విషంరావు. నేండు పవిత్ర స్థలం ఇగే జంగో లింగో దీక్షత్ బారితే కరపత్రం విడుదల కీవల్ ఆసర్ మంతా. అహనే పూజా నాట్నూర్ గిర్ మీరే మాతేర్. ఇగే పటేల్ కుమ్రం భగవంతరావు సాబ్ అహనే వెల్లే లోకుర్ మహాన్ మంతేర్. ఏ బుచ్చా, ఆకే మంతి దిక్ వరటి కే ఇదే. ఏ వరటి, వరటి. తొలస్ ముర్రన్ మంతి వరటి కే. లజ్జ మాయ్ బా వరటి పేంద వరటి. జయ హర జంగో, జయ హర లింగో, జయ హర జంగో, జయ హర లింగో. ఆరతి పంకారి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. రంగనుడితా గుడికి శివాతి, నీరు సీతా అమర జ్యోతి. తన మన ధనతే పంకరి కీకో, తన మన ధనతే పంకరి కీకో, ఆరతి పంకరి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. వరవా కోటి పావన తాన, దేవగడాతే పవిత్ర భూమండల, బాబా భక్తితే పంకరి కీకో, బాబా భక్తితే పంకరి కీకో, ఆరతి పంకరి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. స్వర్గ మృత్యు పాతడరాన, భూమండపనే పవిత్ర జెండా, నాలుగే కోంకనా ఉంది గోప్రి, నాలుగే కోంకనా ఉంది గోప్రి, ఆరతి పంకరి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. పొడనారు పునే వ్యవహార తకంత, జంగోనారు పునే సుఖ సీత. మై మండోలే ఆరతి వార్త, మై మండోలే ఆరతి వార్త, ఆరతి పంకరి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. దరదరి బయ్యే ఆటసాయకారి, కాళీ కంకాళీ బయ్యే జన్మదాత్రి. హనుమంతలా తోరే నీవర్ పూజారి, హనుమంతలా తోరే నీవర్ పూజారి. ఆరతి పంకరి కీకో, జయ పెర్సా పేన్, జయ పెర్సా పేన్. ఓవాడి కిం, ఓవాడి కిం, భావనే సురు జిగురున్, భావనే సురు జిగురున్. నావ కల్పన టెన్సి, నావ కల్పన టెన్సి, వర్తొర్తున్ తుల్వాసతు. సగుణ ఆత, నిర్గుణ ఆత, మాయా సోడితా, హరి ఓం మాయా సోడితా. సమ్జె మాచలే మందున్, సమ్జె మాచలే మందున్, నావ వాచా మార్తా. భావభక్తితా జ్యోతి లావకి సద్గురునా కల్కున్, హరి ఓం సద్గురునా కల్కున్. నావా ననా సబ్రే మాతున్ గోరే దిసోరే కల్కున్. శివ శివతా ఉంది ఆసి దాసాలే సుడ్తోన్, హరి ఓం దాసాలే సుడ్తోన్. తన్వా తనా ఉంది, తన్వా తనా ఉంది ఆసి నే సుడ్తోన్. వాచా నీవా, ఇచ్చా నీవా, బుద్ధి नीवा ध्यान नीवा, ध्यान नीवा। काम नीवा, दाम नीवा, संसार नीवा, शरीर नीवा, जीवा नीवा, सुख नीवा, दुख नीवा, बाल गोपाल नीवा। कीसेर मंती बान, आसेर मंता बान, सुख शांति सी मावा, जिकर कीसेर मंतोम नीवा। इच्छा पूरी की मावा, मंगल करो नीवा। आज कीसेर मंता जीवा, सूर्यदासिन प्रभु करंती नीवा। दर्शन सी प्रभु। श्री ओम जय ओम। श्री ओम जय ओम जय ओम जय। श्री ओम जय ओम। जय सेवा। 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 उधर बापू है। कोडम देब्बा प्रेसिडेंट आंदु जिला तो स्वयं बापुराव कास मायना। खास। ये तल दीक्षा वाटसेर मंतो। इरे, इरे, हाँ। ज्योतिराम। इरा, इरा मामा, आने। रानी, रानी। पकड़ी तंगे। हाँ, पाए मासे रानी। वा, निम गिर वा। जरा कागद करीर मला, नी हेंदा, काल कर समदिरकुन। नी बरोबर वाईर, समदिर कलीर करीले। कागज मुने मात्र। समदिर का जरा पियट कागज का। पांप्लेट समदिर पियट। मला, मला इरकिट बते, जमा कीकिट बते। नेंडु बारी केंजतोन इत्तेके नाटनूरकुन जंगुबाईन पोरोडे, श्री श्री पांडी कुपार लिंगान पोरोडे, नारेल वहची तोले गिर कीकटु। ते इचोर वैनन बारी इत्तेके माकु आयतवार तले मीटिंग मंता, बेजूरू, रासीमेट्टा, अड्डेसारा, दुर्गापुरा, तारीख वाता। ते तले वेड़िल बेरे, तना रो नारेल वहचिन पेसिंदिर बेरे ते हानु, पूस महीना ते मुन्ने 1.5 महीना मंता बती। नाड़ी तल मुमुटु, कोनी नाहकनगा आयतवार बेजूर मंता, सोमवार दुर्गापुर मंता, रासीमेट्टा 8 तारीखुन मंता, 3 तारीख इत्ते रिस्केट पायना इंजर माकुन ते। अदे साटी तेन्ने पूजा, पांप्लेट ना पूजा मिमेटु नाटनूर पीसी कियाना इंजरे, इत्ता काड़की नेंडु जंगुबाईना महाल मीवा जमगाव आंदु। इद महाल तगा पसिलेयो सालकना कीसेर वातिटु। मिमेटु चोकट बता काड़की जंगुबाईना पोरोल सोत्ता। मिमेट खराब इत्तेके जंगुबाईना पोरोल सेले आतल समदिर वातिटु। नावा जंगुबाईकु समदिर नावा जय सेवा। बारी इत्तेके 20 साल ना ताकुसे तत्तिटु। माउर विहानीर बती नन मोदल विहानतोन। नेन माकुन रुपया निया सियो हान जंगुबाई कीसेर मंता। नन गिर नियो, मिमेट गिर नियो। तेन जंगुबाई कीसेर मंता। नन तो 1 रुपया वाले कुछ बस्केट की। पांप्लेट गिर सरपंच कींतो। नन बत्ताई कियोन बती। निमेट नन्ना, निमित्तने मराट। बती मी नाटना फरोल। नौखंड पृथ्वीतगा सोत्ता। ऊरे जानी। नौखंड पृथ्वी। जमगावा बेके मंता इंते। जमगावा बेके मंता इंते। बद्दे नाटे सोंट, बग्गन सोंट। जमगावा तेंडके 20 सालकुन तोले जंगुबाईना फरोल वरोल गी मुटमकी। मराट दीक्षा तेंडताट, ते समदी पेनना फरोल मुटसेर मंते। दीक्षा गिटन वगी तेके, केसलापुर गी नागोबाना कमी मंता। बदे पेन गी, पेरसा पेनदा गी सोनवक समदी। बदे मी नाटुन एंदा, पूरा भारत देश आले माता निकी, पूरा भारत देश। तोले, बतल इत्तेर इत्तेके नाकुने इत्तेर। सूड़ाट चिदुसे चंपल वेहंतोन। कुमराम भीमुना पुतला कीनेके बद्दे आदिलाबाद जिल्ला उद्यम सिले। ओर पाटलान दंदा सिले रा साना रा फुटुन कीन पर इत्तेर। नाकुन। बतल इत्तेर? इत्तेर। डगु डगु मान इत्तेर। साना रा फुटुन तुंगंतोर रा कुमराम भीमु। साना ले किरा। ओना फुटु पुस्तोर वे भगवंतराव दिमाग सिले इत्तेर। बती नेंड वाड़ा वाड़ातुन कुमराम भीमुन पुसंतेर। आन जंगुबाईना वाड़ा वाड़ा सिले रोत रोन दीक्षा वाटनीर, रोत रोन। रोत रोन दीक्षा वाटनीर वोनके जय सिया। अनि मिमेट दूसरो नाटना केंद्र सिले, मीवा नाटना दूसरो कानून खायाना। अद नाटनूर इन की कहीं खेले, इद बुनादी दूसरो याने। ई नाटना बुनादी दूसरोन वेहाना बती मराट ऊरांग करीवा। ऊरगा बत्तंग सिले नन भारत देश वेलितोन। बद्द नाटे बत्तंग सिले, कटोड़ंग सिले, पाटलंग सिले, मोक्संग सिले, एम पिर सूड़ाट मीकुन चमत्कार वेहंतोन। इक वातुरूर, जमगाव वातुरूर, अड़सेर वासेर मंते, निन्ने ताल नाक दम सिले। सेलवा किते नन बेंदर पाटलन होते। निन्ने चोकोट सेलवा किते नन बेंदर होते। बती निन्ने तू बातुर मंती तो पेंदुन ठावा। जंगुबाई, मालतगा मंता इंते, मालतगा, सोनेके चोकोट दांती, सोंट्रे इंता। अनि रोन जंगुबाई रोजी मंता। हर रोन मंता जंगुबाई दियो। टोरी तरंदीर तू। टोरी तरंदीर ऊर, अनि नीरुस पीटन भीमना मटन कींदीर। नीरोन टोरी मंता कि दीवा। नीरोन दीवा ही मंता। जंगुबाई, जमगावते ताकसेर ताकसेर मनंता। रोजी, नीरोन मरदिंता पेन देख संदके रोह प्रचार, चले। पेन देख संदके दी मा काउंटर के जंगुबाईना दीवा, दीवा अद्दे जंगुबाई। जोत अद्दे जंगुबाई, बंदिर को सेले जंगुबाई, नीरोन रोजी मनंता। बाई कचो ते जंगुबाई ते, बती बान मनना, सोबते मंटू, सोबते केंदु, चोकोट मंटू। कल्लुंजी रोन वातेके विटार मंता मा धर्मता। कल्लुंजी रोन वातेके विटार मंता आता धर्मता मा मंता। ते जंगुबाईंग सोनेक महालता सोने बतल इंतेर, रोन रचे किसी वायना रे। कल्लुन वक्त दायना रे, तीन वक्त दायना रे इंतेर। मावरोन रोजी जंगुबाई मंता की दीवा, बद जंगुबाई की। मटम नक झेले रोन, नीव रोन मनंता पेन कोंता। अदेन साटी नी झेले वेहवाकले, मावोर वेहानी वेर्तलीर, मा नाटे बसकेने उद्यमा की बाई दादली निंगरे, तेना पांप्लेटना हेतुते, इनी डगुरे संदिर टावाई बती, ताकवा कोंदतुने कोटना बेरे। अक्के ताकंता इंजर, अदेन साटी, वीरिते मावोर अध्यक्षालु राजू सर, बता मामा रनकोटी, सेले सेले बापू, निमेट वेहाना ये, नारियल वोहकट वराटे। इत्तेके दव उंडे वावेली मत्ते बती साई सिकटे अंता वाई मटितोन। निमेटु नाउर कांडी रांदी। नन बातो नाई बती नाव फरोल टेंडती। नन बातो नाई। बती की MP ना ताको, MLA ना ताको, SP ना ताको, कलेक्टर ना ताको। सूड़ाट चमत्कार जंगुबाई। बगा सूड़ते की जंगुबाईनु दीक्षातुरे मंतेर बती बगन बोरे मंतेर। मी नाटना फरोल आंदा। जमगावता फरोल। जमगावा, जंगुबाई, बतल कींता उंडे मुन्ने तयो। अदेन साटी निमेट चोकोट ताकटु, चोकोट मंटु, सोबते ताकट, एकिते ताकट, बतंगे, इनवकने, सोबते ताकनी रिंजरे, नन वेले वेहवकने, नाव नारान, नाउर कांडी रानी नाकुन, बतल संदे मंती, इनकेट गी वेरी अंती। मारी वेरी अंती, पेना। भारत देशतु बापुराव आई, सोयम आई, सक्कु आई, बदे नाट सत्य पाटल वांतर ते तेदंते। बोरे डगुर वाते तेदुरनी। नाकुन सूड़सी तेदुरूर, जंगुबाईनो भक्तलिंग तेदंते। अनि जंगुबाईनो भक्तलिंग सेले, जमगावतोर आंदुर तेदंते। नीकुन जमगावतोर इत्तेके बगन मनी माने मंता। बारी मान मंता, जंगुबाई नेंदा। ना हेंदा सेले। माराट सोन, बगन सोन। इवेर विषम, नेट काट, 4 महीना लातो। नाकुन आयतो वड़कुस्तो, तनक वड़कुस्तो, ते बतो, छत्तीसगढ़, महाराष्ट्र, सप्प दांता, वो आयतवार वड़कंतो मत। पूरा केंजंते रोजी 500 पब्लिक। अदु टीवीदगा। यानु, नेन मावोर विषम आई, अर्जु सर I, Veeru, नवजो बच्चे सूड़सी मंते वीर अर्जु सर। बोने नम्मंतेरु, बती, नेन सूड़ा, सोयम बापुराव, बोर आंदुर, माजी नक्सलेट। आत्रम सक्कु, बोर आंदुर, माजी से नक्सलेट। बती नेन बोर वाते, खराब माने भी वाते। अचो डगु मानलीर, MLA का नन सर्व गिरा आयोन, बती भक्तिदगा, मा बूडे। भक्तिदगा बूडे। अनि MLA गा बातो मानलीर, MP ते बतलांदु, बती सेल्ले। पाटलाल वातोर इत्तेके बोनेंदा किंतोर, नी हेंदा। गोंडना कींतोर जंगुबाई निंदा। ना इंदक सेले। गोटी तगा मा कोइतुरगा पेन मंता गोटी तगा बेरे। अदे साटी बोने गोटी ते खराब इनवा, बोने रांग सीवा, तो शब्द सोबते मंदना, दादा, नाना, काका, बाबा इंदना बेरे, कांडीक रांग सीवा बेरे, रोतुर कांडीकुन रांग सीतेके जरासिन इंदना बेरे, बाई गिरा, बदे बाई, कांडीक रांग सीवा बेले, उल्टा पायवा, शब्द बेरे, बाई की जंगुबाई कांदु, माक अदे शब्द मंता, नेंड तुड़कुरगा सुड़ाट, तुड़कुरगा अच्चो खराब धंधा तुंगंतेर, बती ऊरगा दाढ़ी मना, टोपी मना, धर्मतुन कापाड़ंती, दाढ़ी, टोपी, पीप ऊर बंदी केसले, बती बरकत बारी मंता, धर्मतुन ताकंती। मावा रोतुन सपे येरंते, धर्म मंजे रोने, रोन मंजे धर्म ये। धर्मतुन बोर कापाड़ंते, ओना रोन नन जंगुबाई वांता। मा धर्मतुन कापाड़वाट, मरट परेशान मंता। भक्ति बाई डगुर सेले मावा। खाली रंडे गुणकना भक्ति। रंड गुणकुन कंट्रोल कीम, सोने ते आंती सोने। अदन वेले वेहवाकने, तोहवाकने, बताई कींता पेनो 1 रुपया नहीं वासी। नीन वाते। ये आदि सरपंच। सरपंच आदि वीर पतलिंते मावा। इयन जेवण बंद। वीर तो जेवण चमत्कार कींता, चमत्कार वेहंतो। सुलभ जेवण। माकु निहाय सियो बोने, बोने निहाय सियो माकु, नाक निहाय सियो मीकु। आनी ते नाटनु चंदा कीम कीनो नहीं। पेन केंड अंता ये, निमे निहले तैयार मंती, 50,000 इत्तेके नाटनु नहीं अंती, माक भरोसा मंता। बती, मावा, नीवल टाइम मने निहकट, इनके बारी ते। अभी तक निहकट, यादे साथ सुलट। ए लक्ष्मी बाई फोन कीते नीरे। फोन कीतेके, नाक तावा सेले, मीन सी मंता नीरे, रंबालू, वीर, बापुर का बापुर, वीर, पाटलान तावा सेले, दाकट रहते। अगा सोतेर, बाई हैदराबाद सोडिता। अनि गट्टी कीसी बासाटी बगेटर मोड़ी 20,000 न माल निकता गट्टी कीसाट बाई। जमना तू मोर वानी, मोर वानी ये सूरते। अगली चावले दानते ते बादा देश वाती ने काल करता। ना 20,000 का सामान वोंपी। आने निन्ने दबे मंतोम सुरत पेंदा चमत्कार। गोरो बातोर 4 साल का तो बेरे जमगाव जीवन दोस्तों। निन्ने आड़ मास वाते। बद्रोन पाटला नंजर वाते सुरत। जरा सिंह जगजीवन सार वेहतोर की जरा जंगुबाई न भक्ति के नंजर वेहतोर की। 4 साल नलूर आड़ मास वाते रनी साल नंगारते बदनारी इंतनु। मुमुरुट्टू नस किंत हानु बारी। मुमुट जमगाव तुकनु दीक्षात जेवन किंतो। अरे, तेन तत्ता है इंजा सरपंच नितो। बती लागंता नितो। 20,000 एमा लागंता बती माक पैसा सेमा सामान इमे से। चूड़ा, जेवन दोसले पुट्टे। मल्ला इउन जेवन बान बा। सिद्धि कसता। सेल्ले बती वरोर वातो। नन सिद्धि कसा जेवन दोसंतो निमे। मल्ला उंडे पुंदी मोदल जेवन बान बा। उंडे वरोर वातो निन्ने। वोर निन्ने वायवा। सेल्ले नन मोदल जेवन, जंगुबाई, इदने जंगुबाई। नाकुन सेवा कीवाल, भाव कीवाल, इवे नाटनु चोकोट मत काड़की, इतनी मन नाटनु कुन आज आज नहीं हंती, नन इत्तेका। ए जंगुबाई सीन रे तो नाटनु नहीं हंती, नाक भरोसा ही मंता। बती सेल्ले, नाकुन नियासी पेन। पेने तरंता माकुन, माकुन पेने तरंता। अदे साटी जंगुबाई दीक्षा, नाटे सोबते मंतिटु, सोबत ताकंती नहीं गलती इच्चुर दी सेल्ले। जंगुबाई ना सेवा कीता काड़की 20 साल तक। बती वेहवाल कोंदतुन, ताकवाल कोंदतुन, कोता ना इंजरी करे, अदे साटी। रंड गोष्टी, नावोर अध्यक्षाल वेहानुरु, केंजटु, सोबतांग गोटिंग, चुडुरे कांडी बती, नन एवा परो नान बुद्धि सीता पेनु, नन इतोनु, नन टुटुड़कने, कंचन बली राजाल, उमरी गुरुजी, तुकाराम साबू, गादिगुरे वडील, जाति जाति धर्म धर्म सुरोजी महाराजाल, धर्म धर्म इत्तेरनी सभी आने इनके जाति रोपो, बगन धर्म धर्म इन्नूर बान कीका, कीका इत्तेके नाकुन मन्नेकेने सरपंच ना बुद्धि सीता, बगन सोते बातों कुन केंजन, पेने सीता बोल, तो वो चुडुर कांडी, गरीब मामला, बती बातन गन सोल वो मामा इंतोर, सरपंच, वरो अध्यक्ष लातो तेनोर, रणगोटी, वानोर, गिरे गन, कोरियन किंतो, संदीप ना, जय। संदीप जय सेवा। पांप्लेट वाच की। जय शंभो, जय लिंगो, जय जंगो, जय पेरसा। आगाज। सगा समदीर कोया कुंडकुन जय सेवा। जंगो लिंगो पवित्र दीक्षा, वत पीसी पवित्र आयना। तोल्ले शंभुना राज ताकता। नालू युगल, सत्य, द्वापरा, त्रेता, कलियुगना। ते 1700 साल कोया राजलीर राज कीते। 12 कड़ा कोया पेनकना बेये काली कंकली अनि गोंडी धर्मगुरु श्री श्री पांडी कुपर लिंगो बाबना मार्गने गोंडवाना सगा समाजुन विज्ञान येस बरकत सीवल कोटा परंदोली ते सोनेता महल तगा मनवाल अगिंदुर रायता जंगुबाईना गोंडी धर्मतुन नेरुसेर पुनर्निर्माण कीवल अवसरम मंता। पेरसा पेन भीमल पेन ताल 700 आकड़ा, 900 बेतल, 12 कड़ा, कोया पेन 12 आमुस 12 पुन्नाकना सेवा सगा कीवलिर बुप्पेलिर आंदट। हरो पाटरते रोपो नालुं सगना धर्म स्थापना निवडे माता। भिक्षा येतवाल जाति आयो। सेवा सगता सेवा, समाजना सेवा कियाना इंजेर लिंगो बाबा निवड़ी कीतो। अदेन लासी गोंडी कैक जोड़ी कीसी जय सेवा कियाना इंजेर बोध कीतोर। गोंडी धर्मतुन मरुंगवा, बोली मरुंगवा, कोयांग वड़कतेके कोयतोर इंदनीर। मराठी वड़कतेके मराठाल इंदनीर। अहने मावा गोंडी धर्मतुन मरुंगवा। कायदा कानून ओड़की इरसी चोकोटना सरी ताकना। गोंडी धर्म बगा ताकर अगा यस बरकत धन दौलत मंदर। पवित्र पूस महीना नेम नेकते वर्तने मनवल तोलेतल वासेर मंता। नार नाटे पाटलाल, देवरी, कारबारी, घटियाल, राजाल, मोक्षाल, कटोड़ाल, सोयराल, धायरियाल, मरिमियाट, समदीर उंदी महनता दीक्षा वाड़सी सुधरे मायाना। दीक्षा गुरु श्री श्री कुसराम हनुमंतराव महाराजना आशीर्वादने श्री श्री किशनराव महाराजना कैदे काकन दोहची दीक्षा यच्ची वर्त कीकट इंजेर मीकु दंडोस मुजरा। 31 दिवसना वर्त दीक्षा 14 तारीख 1वा महीना 2021, दीक्षा भूमि टाइम 9 ते टाइम 2, यवनाल, नार जमगांव, मंडल जैनूर, जिल्ला कुमरंभीम आसिफाबाद। अंटितके मल्ला दुपरिताल नेटी लक्सटपेट, मंडल उटनूर, टाइम 9:45 के 2 बजे ताल ते 6 बजे यवनाल। मल्ला दूसरा दिवस नार वसंतवाड़ी, महाराष्ट्र। मल्ला तीसरा दिवस नेटी गादीगूड़ा। मल्ला 21 रोजना वर्त 23 तारीख 1वा महीना 2021 नेटी ग्रामम यापलगूड़ा, मंडल नेरडिगोंडा, टाइम 11 ते दुपारी 4 बजे यवनाल। मल्ला 28 नेटी पौर्णिमा सिद्धि कसा प्रत्येक कार्यक्रम। मल्ला तारीख 13 नेटी बुधवार, तारीख 13 2वा महीना 2021 नेटी बुधवार दीक्षा विरमण, नार जमगांव, मंडल जैनूर, जिल्ला कुमरंभीम आसिफाबाद। जंगो लिंगो गण संस्थान उम्मडी आदिलाबाद जिल्ला गोंडी धर्म संस्कृति संरक्षण समिति, आत्राम रघुनाथ अध्यक्षुलु, गेडम जगजीवन प्रधान कार्यदर्शि, प्रचार कार्यदर्शुलु पेंदोर हर्जु गारु लक्काराम, पेंदोर प्रभाकर अడ్వొకేట్ उटनूर, पुरका बापुराव साहब मल्लेपुर, कनका यादवराव हड़पनूर, मंगम विषमराव मतड़ीगूड़ा, कुड़मेता बादिराव कोत्तापल्ली, टी नागराव हीरापुर, मड़वी लालदेव साहब पटनापुर, कोड़पा नागेश साहब विच्चोड़ा, गेडम ज्योतिराम साहब नागमल्ले, आड़ा शंभु परसवाड़ा, गेडम शेडमु भीमजीगुड़ा, मड़वी राजेश रासिमेट्टा, पेंदोर हरिदास वीरदंडी, जी भीमराव गादीगूड़ा, के बादीराव गिन्नेदरी, you Mohan जैनूर, आत्राम भगवंत शाव बलनपुर, कोटनाक पांडुरंग कोत्तापल्ली, आड़ा शेकु बलनपुर, पंद्रा देवीदास रायगुड़ा, अर्का यादवराव पटेल मामड़ा। मल्ला बेहकी निर्वहण कमिटी, कुमरा आनंदराव पटेल जमगांव, कुमरा श्यामराव सरपंच जमगांव, तोड़सा वीरसाव साहब जमगांव, मरपा भगवंतराव साहब जमगांव, कोवा विठ्ठलराव साहब जमगांव, कुड़मेता कर्नू जमगांव, परचकी आनंदराव पटेल लक्सटिपेट, अर्का शेडमराव लक्सटिपेट, सलाम श्यामराव लक्सटिपेट, अर्का गोपाल लक्सटिपेट, मंडाड़ी भीमराव पटेल यापलगूड़ा, किनका लिंबाराव वालगोंडा, किनका राजेश वालगोंडा, के नागराव जमगांव, दुर्वा भगवंतराव जमगांव, किनका सोनेराव, कोटनाक सुधाकर बोज्जुगूड़ा, पेंदोर यशवंतराव साकेरा। ते नेंडु इदु दीक्षा मावा जमगाव तयार आसी दादापु मरट 20 सालकुन परम वाता। ते इदु जमगावा गुल पुण्यता नार इंजरेने मोदल बोने टावा सिलवा सोंजिकेरे जमगाव इनवल तेन परोल वाता। ते अदु उंदी भगवंतले बदगिरे तयार कीवल भगवंतले लांता। नेंडु इगे बच्चोर पुण्यवंतलिर मंदनिरु इंजर इगे तयार आते दीक्षा। ते इदन मरटु मुन्ने वोयवाल मा दादनूर अध्यक्षलिर बच्चोर वांतिरोय दांतिरोय बत्ती इदु मेन मिरट नाटनु। तेन मुन्ने वोयवाल नाटनु मा दादनूर बच्चोर बदलेगिर मानिर उड़े बगटल वासी आनिर बत्ती इगे मेनु जिम्मेदारी नाटनुरा मिहिंदले नेंड मामोट मावा ताकसेर मंता। ते इद दीक्षा नेंड बारी तयार कीतेर इत्तेके मीक ते ठावाय मंता। इद जमगावा तोले मीटिंग आता, डग डग मीटिंग आता, मी नाटनुक समदिर ठावा। नेंड मा जातितुरु बताई कीतेगिरे बारी मा जातिता सुधराना आसेर सिले इंजरे बगा तपसी मनकड़ इंजर भीमराव साहब वातोर असकी, गोडम रामराव साहब वातोर, मावुर गंगाधर महाराज वातोर, मल्ली डगु डगु मड़िवा राजू साहब, इंदोर दोड्ड इंदोर राजू साहब, सिडाम हर्जू साहब, इन डगु डगु माणिकराव महाराज, इन गुल डगु डगु वेडिल्क वासी, आ टाइम नगा इगे मीटिंग कीतेर। ते बगा तपसी मनकड़ बच्चोर कीतेगिरे, बताई कीतेगिरे, यवसेर सिले बारी मंदरु इंजरु तान वेल्ले विचार कीतेके मरट समदी नेकी ने करेक्ट तुंगसेर वासे मंतड़ बती अवु उचुर उचुर अवु भूल आसेर मंतड़ तेरे इवे खराल आंदुंग इंजर मरट नेट ताकसेर वासे मंतड़। कोनी दूसरा जातिनगा जोड़ करसी, दूसरा जातिनगा मरट सोंजी, नेंडु तोले काली उंदी सावुस कपड़ी उंदी तरंदिर। उंदी तच्चिकोन समदिर कोत्तंगे वाटिर। नेंडु बोरोय बोरोर उचुर गिंदा वोसी वाटकेंजर वनगटल ओ डोड्डो मेन कपड़िंग आसे मंता। नेंडु वेस्ट कार्यक्रमल बसकेट गिर। अवे मरट 200-300 रुपयना कोत्ता वाटतेके बोन डिवे मलिस वालतेर कायदा अंता। ईता बोर जिम्मेदारी, बोना जिम्मेदारी बेवली। इवु जिल्ला मेडी, जिल्ला मेडीन गटल, सार मेडी, सार मेडीन गटल, पाटलारिगा वायना मति बतल कीकट। नेंडु मावुर सार मेडीरकुनु मनवल उंदी जीवो, अगा एन्नुकुंदंतेर बरो। आनकिनके इद मेसेज नाटी एमना सोंजेर सिले। सप्पा दूसरो सांप्रदाय वासकुने माकुन खराब कीसे मंता, मेन गोष्ठी। नेंडु आदिलाबाद जिल्लादगा महागा चोकोटना सांप्रदाय मतबने बग्गान सिले। वीर महाराष्ट्र सोनीर, छत्तीसगढ़ सोनीर, मध्य प्रदेश सोनीर, बग्गान सिले। ऊरकुनु नेंड अगा सोते ऊरकुन कोया वड़का वायो, पाड़ी वेहा वायो। नेंड उंदी गवर्नर अनसुईया इनवल तमल अगा इगे इंदल वाता सूड़ा, अदेना उइके पाड़ी, उइके पाड़ी ते तन ऊके वाड़ते, ऊके ते मरट कोयतुर समझाय मायवा। अच्छा, हान आसेर मंता नेंड, उचुर उचुर। ते हाने कायदांगिर मावा, समदी, उंदी मता, उंदी वाता, इंके कुक्कु बोड़ कीवलके मावा कायदा है। कुक्कु बोड़ कीवलके दूसरा जाति कुड़सिन करीता। नेंड साल मुद्दी वासेर मंता, साल मुद्दी कीवलके मावा धर्म है। नेंड साल मुद्दी कीवलके दूसरा जाति तो सूड़सिने मरट आटित नवरान बोसी साल मुद्दी कीसेर वासे। ये सप्पा दूसरा जाति तांग कायदा वासिकुन माक खराब कीसे मंता। ते नन प्रेसिडेंट आतन अत साल दगा इगे जैनूर नारायण महाराजना आइतवार आइतवार अगा वना प्रवचन ताकंदु। तट टाइम नगा नना देंदर साक अगा दीक्षा वाड़सी मत्ते, अद मंदिर तगा सोत्तेके नारायण महाराजना प्रवचन ता जरा टाइम मत्ता, वरोर वरोर रुचि मत्तो। ते वोनगा सोंजी, नन वोर महाराजन पूस कीतोन इत्तेके वोर ब्रह्मचारी महाराज, खूब खतरनाक महाराज। नन इच्चिर महाराज के सूड़तोन मत्ते आतोर महाराज नन सूड़तोन। आतोर महाराज। वोर महाराजन इत्तोन, सब मावा समाज बारी पेजारसी मंता, मावा जाति बारी पेजारसी मंता, वोर महाराजन पूस कीतेके, वोर बतल इत्तोर इत्तेके, मीवा समाजो, मीवा धर्मतर गुरु बोर आंदुर। मी धर्मतर गुरु मी बतल वेहतोर। ओना निमट उपदेशने ताकतेकेने, मीवा डेवलप आयवल अवकाशम मनंता बती। चलते नमट बोर, नमट जनरल महाराज वासी वेहतेके मात्रम आयो। गेग्गल मीवुर माड़कर वाड़तेर, माड़क वाड़तेर बती। नावगिर कइते गेग्गल नना उपदेश सीतन बती, मीवा जाति सुधरे मातेर। मीवुर असल धर्मगुरु बोर आंदुर इत्तेके, नन इत्तन मावुर धर्मगुरु पांडी कुपार लिंगो आंदुर सा। इंजेर इत्तेके, अच्छा, मंजे बोर बतल वेहतोर, अद विचारते ताकतेकेने, मिरटु, मीकुनु चोकट आयवड अवकाशम मनंता इंजेर। इदगे वासकुन मल्ला, अदे टाइम नगा, इद मावुरकुन वेहतेके करेक्ट आंदु, वोर महाराज वेहवलु। बोना धर्म बोने मंता, तुड़कुरा धर्म तुड़कुरक मंता। मावा धर्म माक मंता। क्रिश्चियंसना धर्म इंके मावुर कोन्नी लोकुर क्रिश्चियंसना सोंजे मंते, बारी सोंजेर मंते, पूरा तप्पु आयो। नेंड मा धर्मतगा मंजी मंजी माक येस दिस्सेर सिले, बरकत सिले, दिस्सेर सिले काबट्टी, ऊर बतल कीसेर मंतेर के, अगतेर नाकुन सुखम आयर इंजे, दूसरा धर्मतगा सोंजेर मंतेर। मति अद धर्मतगा सोत्ते गिर ऊर सुख पुट्टो, बारी इत्तेके, मरट इद शाखतुर आंदट। मरट इद शाखतुर आंदट काबट्टी, ऊरकुनु अगा सोत्ते गिर सुख सिले, ऊर सोन्नाल वेरिने। मल्ला इगेन वाया लागर अस्केने, ऊरकुनु इद मनंदा काबट्टी, आ टाइमनगा इद वेडिलकु जंगो लिंगो दीक्षा टेंडते, इद बय चोकोटना गोष्टी, तोले गिर जंगो लिंगोना माक चरित्र मंता, तान कथा इंतेर, वेसुड़ी इंतेर, अद बतां बतां कट्टेतर पांडी कुपर लिंगो, समदिर ठावाय मंता। बती मरट ठावा मंजी गिरे, अद कथा जमी केसी वेहतेरो, सिलेते अद बतलो, सिलेते बाईक पाटा ऑलरेडी वेहचेरे मंता। बाईक गिरे पाटनगा, पाटना रूपने माकुन वेहचेरे मंता बती, आ पाटन मरट करी कीसे सिलवा, बाईक गिर करी कीसे सिले, मायनल गिर करी कीसे सिलवा। इद पाटा इंजेर समझ मात। मावा गोंडी धर्मता चरित्र बगान सिले, बाईकना पाटनगा मंता चरित्र। अनि गुमेला पाटनगा मंता चरित्र। ते इवेन मरट कंपल्सरी मरट नेंड दंडरेन टेंडते गिरा, काई नाकनागा बतल कीसे मंतेर इत्तेके, दूसरा दूसरा पाटा वारसी। ते मरट दंडरेनगा गिर बतल कियाना इत्तेके, दंडरीतुन गुरिंचिने पाटा दिहाना, डोलकी पाटा आयो, बवगिरा आयो। इनो मम हर नाटे मंचुनी पांप्लेट पीसकुनी वेहवाला आसेर मंता, नेंड बोड्डेमा आसेर मंता, नेंड बतकम्मा आसेर मंता। ये सप्पा दूसरा जातितंग आंद। उंडे मरट बतल, वानेके वानेके बतल आसे मनंता इत्तेके, मावा बाईकना पाटा वारवाल बंद कीसी, ऊरा बाईकना पाटा सुरु कींतेर। बोड्डेमनगा येंदल सुरु कींतेर। उंडे वेल्ले खोली अत्तेके दांता, उंडे वेल्ले खराब आंता। नेंड आके वेल्ले खराब आते। उत्तर प्रदेश आई, मध्य प्रदेश आई, ऊरकुन असल कोयांग वड़कले वायो, बदे डोल पाइनेन वायो, नेंड बत्तकीनेन वासे सिले। नेंड चूड़ट मरा डोल पाते गिर, बचले मावा कायदा मंता, अचले डोल मंता। अच्चा वाजा मंता मारा। नेंड बताई कीते गिर मरा टिकटले वड़के मंता। नेंड कोक्कगूड़ा बताई ताकवाल मते गिर टिकटले वड़के मंता। इंके कोड़ा कुकड़े आता। इंगे डेमसा सुर्रा अंता। टिकटले वड़के मंता। नेंड दूसरो जात इच्चोर असलिकना मावा धर्म मंता। ई धर्मतुन मरटु तानु नोकेर कीसिकुनु, मंगिंचिकुनु। मरटु दूसरो धर्मना डीजिंग लाग कीतंते। मरटु मा धर्मता बाईके, मावा पाटांग वेहचेर मरा येंतिके, बाईकना पाटनगा चरित्र मंता। नेंड मावा धर्मतुनु, मरटु दूसरो पाटा, बोड्डेमंग ओपुस्तेके, तेलुगुना क्यासेट वाड़सी, वाड़सी, उंडे गिर वेल्ले खराब आयली परिस्थिति मंता। नेंड बारी दीक्षाते चोकोट आसे सिलो, वेल्ले एफेक्ट अर्ता। नेंड इदु जमगावता पुन्ने सप्पा नाकनगा वेल्ले एफेक्ट अर्ता। सिलेते बवगिर बेडिंगना गिरा, सिलेते तिरुपति इंजेर लिखिंदिर, वेंकटेश्वर इंजेर लिखिंदिर, बतल बतल लिखिंदिर। नेंड मरट बस्केट आलते दीक्षा वार्ता, बस्केट आल जय जंगो, जय लिंगो, जय पेरसापेन इंजेर इंके पत्रिकंगा गिरे, अवे लिखिसे मंतेर। नेंड कोयाने गिरे लिखिसे मंतेर। इत्तेके सूड़ा, बारी सुधरे मासेर सिले, आसेर मंता, जोक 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 आसेर मंता, सिलेन वाल सिले, आनी दीक्षातगा पावर सिलेके, नेंड वेरी, दीक्षा टिके मासी मनो, बस्के माया मान, नेंड बोरो लिंबोन सियाली, तद बोरो पेन, रंड मूंद सालकनगा खतमे। अगा मल्ला बोरो सुन्नूर, बोरो सूडूर बती नेंड दीक्षा अगटाल तिग्गे नल वासेर मंता उंडे बड़े मासे मंते। नडुम नडुम कमी आयवल पीसी बती इंके उचुर उचुर उंडे बड़े मासेर मंते। ऑटोमेटिक नम्मड़ते जास्त प्रचार कीसेरेन सिल्लम। नन प्रेसिडेंट आदतलु, अचर वेलिसे सिल्लम, बदो रंड मूंद नाकतन वाला आसे मंता। ते पुना पुना नाकनूर गिरे, बासी, वाड़सेर मंतेर। इद कंपल्सरी नेंड सिल्ली नाड़ी इद वेल्ले डगुर आयवल मंता। तेनु मरट मा नाटनुरा शहरते बारितिके इदेन मरटु कंपल्सरी तेन बय कापाड़सी पोतिके उंडे मावा नाटे वेल्ले डगुर आयवल अवकाशम मनंता। नेंड वायरोर मायनल गिरा इके वांतर। नेंड एमपी गिरे इके वांतर। नेंड एमएलए गिरे वांतर। बेंदल वांतर। दीक्षाते वांतर। नेंड अच्चो डगुर मावा चाहंद्री मंता, ग्राम पंचायतना चाहंद्री मंता। अगा बोरे वाय, केई तेकेन वायना, ऊरा प्रोग्राम दोस्तेकेन वायना, बतिगे, अरे अगा दीक्षा मंता, अगा दायना, अगा पेन मंता, उदिगे, गोंडी धर्मता रीति विचार, ताकसेर मंता, अगा दायना, जमगाव सतिके, अगा चोकोट आयवल अवकाशाल मंता बेरे, इंजिकुन। वेल्ले, पूनो पूनो लीडर गिर वासे नेंड, दीक्षा वाड़से मंतेर जमगावा। ते, इदेन मरटु, उंडे वेल्ले हाईलाइट। उंडे वेल्ले हाईलाइट कियाना, निमेट वेल्लेन साथ सीसे मंतिट, सिलेन वाल सिले, नाटनुरा वेल्ले डगुर माकुनु सपोर्ट मंता, सपोर्ट मंता काड़किने, नेंड इगे एनल गिर वायवल आता, ते उंडे गिर, मीवा सपोर्ट मत्तेके, उंडे मरटु, वेल्ले तेनु हाईलाइट किया परांतटु, नेंड मावा धर्मंग, बहन बहन मरटु, इंके तुड़कुर मंतेर, ऊर मस्जिदनगा, ऊर धर्म गुरिंचिन वड़कंतेर, ऊर दूसरा धर्म गुरिंचर, कापाड़सेर वाते, मरा मागा बगा पेरसा पेंदा सोते गिरा, तिंताट उंटाट, बस, बोर कड़ोना चाड़ी, चलते बोरते कुटना चाड़ी, मरसेवा। बती, मरटु, मावा धर्म ईतल, मावा धर्म आतल, इन मीटिंग दोस्तेर मंदिर ते, अरे, पेरसा पेंदगा कल वाटवल आयो धर्म। इरुक पुंगड़े, वही कीवल धर्म। इंजेर हिन मोदल वेहचेर वांदिर संजमा, मरट कल वाड़सी मन मता। कल बगटल वाटवल करिवल आता इत्तेके, पेरसा पेनदगा। मरट बग्गा सूड़ा, सातुन गगरे, हिरुक पुंगड़ेने नेम मंता मावा। ते हाने पेरसा पेनदगरे हिरुक पुंगड़ाई नेम मत्ता। नेम मत्तेके हिरुक पुंगार पुटुमकी। ते हिरुक कल वाटते गिर आंता इंजे वरोर इंजिकुनु। अगटल सुरु आता ते, इंगे पेने उंटा ते मायनल उन्नोर इंजिकुन हान, हान, हान सुरु कीते। असल कल इत्तेके माकुन विटाड़। अले आता बाई इत्तेके विटाड़। माकुन गुलवले, इद सेरपुटे पातेके विटाड़। इद करेक्टे मावा। बारी इत्तेके मरट निरंकार पुड़ताड़ काबट्टी, माकुन अव विटाड़ मंता। अदे धर्मद गुरिंची वेहना इत्तेके गुलवले टाइम लागंता। नेंड उंदुंदितुन वेहवच्चु मरट, समदी वेहवच्चु। मति, वेहना इत्तेके तान गुलवले टाइम पियंता। उचुर सब वेहची मरट नाक नाक सोते गिर थोड़ी। जरासिन वेहवल आंता, ऊरकुन अर्थम आयो। बस, इदासे मंता। नेंड सेरपड़े पाते विटाड़, बारी विटाड़। नेंड अले दातेके बारी, बारी बारी मनंता मा जाति। इनवलु, इवो समदिन मंता अर्थम। सिले इनवल सिले। नेंड समदी धर्मनल मावा चेंज धर्म मंता, डगुर धर्म मंता। बत्ती तान चुडुर कीतट। नेंड इसरी इसरी मरट दिवाड़िंग कीतट। दिवाड़िनगा, सूड़ा गुरु अवतार आंदु। ते, इद नाटनूर गुसाड़कु, उंदी रंग नी, जे रंग पड़ते, अद नाटनूर उंदी रंग। नेंड यूनिफॉर्म मंजे उंदी मंदना सिले। इगटुर गिर उंदी मंदना, अगटुर गिर उंदी मंदना। अगटुर लांडी कोट्टेकु वीर लाख कोटंते, वीर लाख कोट्टेकु बातंते कोटंते। ऐसे एन आस्तन अद बतल आसेर मंते, चिल्लर आसेर। येंदवाले गिर मनो मनी टेड़ंते। गुरु ना येंदवाले नाजु। अदे करेक्ट। नेंड महगा आई इगे जमगा येंतेरु। अदे करेक्ट। ऊर आके येंदंतेर होड़ा इगे मलकापुर, इगे जरिपुनगुड़ा। आ पूरा बे सच्चा गज्जा गज्जा लायो मन्नो। आ तान केसिन गलीज कीतेर इगे नाले गेरा, आ पूरा गलीज कीतेर कायदा। ते नेंड अद बहांदी सांते ते सूड़नेनगे मोत्तम गलीज कीतेर। ते नेंड इद वेहवा संजने, ओन इष्टम वाता, ओर कोटंता, ओन इष्टम वाता, ओर कोटंता। ओन इष्टम वाता, ओर कोटंता, इन कीसिने मावा नेंड चरित्र बूड़े माता। सरे, मरट नेंड जंगो लिंगो चरित्रतुन दक्षण लासिने पेसिता, मीवा माक सपोर्ट, मावा मीक सपोर्ट कीतेके, मरटु तेन उंडे इले हाईलाइट कीवा कींतटु, नावा रंड गोष्ठी, वेहवाल, मुख्य। जय सेवा। मीक वड़की संदिते, बताई पूना आयो। दीक्षा जमगांव तले मोदलाता। इंके वेहतेरु 20 साल स्टार्ट आता। असल दीक्षा बारी स्टार्ट आता। अद माकुन असल वड़की सेले। दीक्षा बारी स्टार्ट आता, बतल लासी स्टार्ट आता। असल वड़की सेले। दीक्षा स्टार्ट कीकट इनवाल गिरे प्लानिंग सेले मत्ता। दीक्षा वाटकट इन कीकट इनवाल गिरे प्लानिंग सेले मत्ता। भगवंतराव पाटलाल ऑटोमेटिक मा मतड़ी रामकृष्णलु नन्ना इगे वातमु। इगे वासी नन्ना असके सस्पेंड आसी मत्ता। इन वेहतरु। नन्ना इंके वेहतकिने पूरा सूड़तम। तिरुपति सोत्तमु, पंढरपुर सोत्तमु, काशी, त्रिवेणी संगमम, बद्रीनाथ, केदारनाथ, पूरा ऑल इंडिया सूड़तम पेंदु। नम्मकिना, उंदिगिर पेंदु नम्मकिना। पाटलाल वेहतरु। भरोसाते मत्ता नन्ना सर, सस्पेंड आसी। नन्ना उंदिगिर पेन भरोसा सेले। अरे यार, पेन का पाय पान तक सेले। तना वेहतरु। नन्ना वेहता केंजरा। 31 तारीख नाडर वांता। मति बहा। सेले। जंगुबाईना इन टीवी, नन्ना असके वाटसी मत्तनु। असके दीक्षा स्टार्ट सेले मत्ता। ऊरु आतेने ऊरु मामले वाटते मत्ता मोदल। इन वाटवी, नी आड़े 31 तारीख वांता। खराब नंबर। अदे, ओर वेहतपे, बाई परेशान मत्ता। नाक असल आंगी तेरनने सेले मत्ता, लुंगी तीनने सेले मत्ता, अदल परिस्थिति मत्ता, सस्पेंड। गोरम मत्ता। असके, वाटतमु, उपास पियाने ते माकुन बाई कष्टम मत्ता। मूंद पूटा तिन्नुदी मांदिरु। एना करल किला पड़, करल किला पड़, इगे तासे सोड़ितम, कालकुनु मोदल साल तुर वाटतम मंतिटी। हाँ? बचेर मंतिटी, मंतिटी। दना देवारी मातर। ते ताकसे ताकसे सोत्ते काल पुकुल करता। माकुन बरोबर गाटो सेले इंके माट चोकोटना तिंजेर मंतटु। दुचे पुट्टके। असके माक उमरी तगा जेवण आता, उमरी तगा जेवण आतके, ई टाइम आता बदले ताकसे सोनेके। गाटो तत्तेर। गाटो बरोबर वेड़ नकिन। कुसरी वेड़तेर। सोडा मिर्चा सेले मिर्चा तासो वर्ष। बा कठिन ते तित्तो। हाँ, बा कठिन ते। हाँ, बा जालतो रहता। मल्ला, सकरे तेर्चिके ताकसेर गुन्ने, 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 गुन्ने सोड़ितो। अगा येह तुंगते दोहरियर मंता। दोहरियर मंता, बा इच्चोर कठिन ताता तोने पातु। पेंदाते वड़की सेले। पेंदाते वेहतोर। बरोबर पियरा ताकाइने। आखिरी मायनन तेना मना, पेंदुन तेना मना, तो चला आई, एन तेना कठिन। अगा इत्तोरु, बतल इत्तोरु इत्तेके, इदि एरु 50 सालदाल पोंगसे सेलेरा। एरु 50 सालदाल पोंगसे सेले इदु। अके पोरो योनल वांता, अके बूडी योनल की ताका वांता। बती नडुम तिवसी मंदंता। मिमेट जंगुबाईना सूड़ंतिट राई, तत्व। असके 2003 नगा स्टार्ट आता मत्ता। मुनिते वानके इदि एर पोंगंता रा, इदे सूड़ट जंगुबाईना चमत्कार। ममगा अडमट वालरे मत्तोम। अडमट वालरे मत्तोम। मुनिते वानके इदि एर पोंगंता, मरट सोने काटे मांता। देन करल के लबड़ मंदर इंजर इत्ता। बतल लम्मा लागर वेर करल मा वड़कंता लबड़ इदे। करले 2004 तो सोने के एर पोंगसेर मंता, नडिन मंता। पेन मंता। पेन मंता ने करे मंता। इचोर आयो रा, इचोर आयो। वीर आयवक मोदल इत्तोर। इगटल इविर एमएलए आंते वरो एमपी आंतोर सूड़ट जंगुबाईना चमत्कार इंदुर। असकेने, ने सक्कु सार बेके मत्तोरे, बाबुराव बेके मत्तोरे, असकेने इत्तोर। इगटल दीक्षा वालेरु, इविर एमएलए आंते वरो एमपी आंतोर रा, सूड़टु। करल तपे 2005 नगा, बाबुराव साहब नगा, ओन पेन नेंगता। वाटका मामा, वाटका मामा, जद्दा केबी काम्प्लेक्स ना मत्तोर। इद्दे सारी वेहतोर, ईने ताकतोर, बरोबर ओनु पेन कीता। पेन मंता की सेले। जंगुबाई मंता की सेले। जंगुबाईनगे रंडे वाटी। नीकु वेहंता। उनवल वाटी। उनवल वाटी। तिनवल वाटी। बारी वेहंतोन इत्तेके, नन खुद सूड़तोन। जंगुबाईना भक्ति कीतोन, परेशान ते मत्तोन, रंड मूंद साल काते सुधरे मासे मत्तोन, फुल कोता वाता। उन उट्टे गिर बते आई गिरे, नीकु वेहंतोन बारी ते करे माय लागर। नीकु प्रैक्टिकल करे माय लागर। उट्टोन। उन माड़ गिर बते जंगुबाईन येते किंदुन ना। रोन फुल बाटले मंदुन ना, असल उंटेर बयटके दिसवल सेले। बयटके दिसवल सेले। ए बतय आई कोत्ता मंता बतल आंता। तलेता, नीवा लबड़ मंता, रांग मंता, निमे वेहंते, निमे उंटी जरिते, बयट दिसर सेले निकी जरिते। ते बतल आते तके, बतय आई कोत्ता वांता सोड़ी अंता बतल आंते जरिते, नाक बतल आते तके, अदे ईश्वर नगर तगा, स्कूल ता 2 लाख रुपया मत्ता, बिल्डिंग ना दोहवली। 2 लाख रुपया। 2 लाख रुपया नाल बतल कीतोन इत्तेके, 1 लाख रुपया ताकतोन ना। इद ईश्वर नगर इंद्रवेली तल, 1 लाख रुपया ताकतोन। खर्च कीतोन। मल्ला वांतांग बलतर कोता माते ओर गुत्तेदार सीटे ना हरी। ताकतोनु, दूसरे दिया ओर सकरेन वातोर, नागा। रोन। सकरेन वातोर नी, अगर 2 लाख मत्ता, ओर बतल कीतोर के 2,20,000। ना, ड्रा कीसी सीम सा दावा कोतान ताकची पुरी दे, स्टेट बैंक उठनूर तल। कोतान ताकची सीम सा दे। नंते 1 लाख ताकतोन। अगर बच्चा मंदंता, 1 लाख मंदंता। मरि 2 लाख नन, नावुर मंदनु नावा बयट सीता कोता, मरि टाइम ना बगा वांता, ओर ते 7 बजे उत्तोर। ओन की नन वोड़की, सार चोकोट माल इनवल वोड़की। सार चोकोट माल इनवल वोड़की। मंजी नावा इज्जत दांता की, मंदंता। सार इच्चो सा, पैसो कट्टितोन रा बती, एला पंजे मंतोर, ना करे मावा कोता दत्तर। इज्जत दांता की मंदंता। अस्के तान इत्ता अरे, निम जर वेहते सूड़ते इंके बान की, इंदर इत्ता। अरे, करले जंगुबाईने, नन, नावा इंके गलती आता, इंके बान। नन बतल इत्तेके, पुंजेर उट्टे गिर बते इनवल, मी प्रैक्टिकल वेहंतन पक्का केंजर। अस्के, इंगे बहानु, इद चमत्कार तोहा जंगुबाई, इद चमत्कार तोहते खतम। बस आया, इंद्रे, इन मरते काल करते, इद किसी, इद प्रैक्टिकल तोहा नाकुन, पूर्ति के सूड़ंतोन, पूरा सुटकिंतोन, इन मरते केंदुन काल करतोन। अदे स्टेट बैंक नगा, असल कोतन काम आंताई, 2 लाख ओना वो ड्रा किसी है ना, कोतन तो 1 लाख तास्तोन। अस्के पेंदुन येत किसी सोत्तोन। असल आंता के सेले इनवल गिरे नम्मकम सेले। अदे पेंदुन येत किसी अदे वोचर लिखितोन। अदे स्टेट बैंक नगा। ओर बिल्ल सीतोर। कोतन तहवल। 2 लाख रुपया ताहतोन अस्के पूरा पेक कीतोन। करल मंता जंगुबाई। करल मंता जंगुबाई। ते जंगुबाई नगा मीक इंकेड गिरे 100% पाय मांता। 100% पाय मांता जंगुबाई। मा पिसली रायो। बारिते पूरा सूड़तोन नन। बूडनाल तो पोरियमनाल वातोन। ईतंगे करल की लबड़, करल की लबड़ ताके असके 100% जंगुबाई मंता। मल्ला 2016 तगा ना कांडेन नवोदय तगा वायना। 13,000 public 80 seat central government ता स्कूल। काल करतोम, ताकसेर वांतोम जंगुबाई इंजेर काल करतोम। अनि कोचिंग रोहनाकिन, अग उट्टूर तगा, मरो जरा जरा वेहंदुर वोनगा लाग कीतोम। पेंदा 100% नाक नम्मकम जंगुबाईन। अच्चो डगुर काम कीतके, 100% कींतिन। प्रिंसिपल तगा अद बाई मांता, केर्चना। तान वेहतोन। अद बतलिता, कोचिंग मोचिंग काटेकुन लाव कीतके आगा मांतेर सार। बतले वांताई वाई, अच्चो वेले पब्लिक नगा इत्तके, 100% वांता ना कांडी निम सूड़ा, इंजेर वेहतोन, बारी वेहतोन, 100% नाकुन जंगुबाईन नम्मकम। एन सूड़ा निम ना कांडिन सीट वासेर मंता। एन मुकाबिला, मुकाबिला वेहतोन। 13,000 पब्लिक नगटल, 80 जन नगटल, 2016 तक कांडिन सीट वाता। ताकते छोड़ी तब दगे। पेन मंता की सेले। पेन मंता की सेले। ते दीन जंगुबाई नगा 100% पाय मांता। रंड वटी। इंके वेहतोन की। उट्टे कुसा उट्टे के सूड़ंताई, मार्क्स उट्टे के सूड़ंताई। बतां किद्दे के सूड़ंताई। मार्क्स चोकट आयवल मंता, हेक्की। बारते मन सूड़सी मंतम। सूड़सी मंतम काबट्टी, ई जमगाम पोरोल सोत्तनारा। जमगाम पोरोल सोत्तनारा। महाराष्ट्र पूरा, आंध्र, तेलंगाना तगा पूरा एनल पोरोल सोत्त काबट्टी, बै सोबत नारांदु। जमगाव तुरितके पूरा बै सोबते मंतेर इनलु माकुनु दुनियातुर इंजेर मंतेर। काबट्टी मिरड़ गिरे नेंड बाईक मंतिट, रोन रोन सुधरे मंतिट, दलिंदर पूर्सी इंता। जंगुबाई, ममते लंगनूर आंदु, मिरड़ते, इकेन दी नाटन मीकु सरी वेहतोर मायनल मंतो, भगवंतराव पाटला। 100% जंगुबाई माकुनु पावे मांता, अनि जंगुबाई नंदल सुधरे मांता। दूसरा पेन तक सातेक सुधरे मायवा, इदगिर पक्का। सातेक पेन तक। बारी तके समदी तिरुपति सूड़तोन, पंढरपुर सूड़तोन, काशी सूड़तोन, समदी सूड़तोन। पूरा लबाड़। नन जंगुबाईन तप्पा उंदिगिर पेंदुर काल करो। नाके इंके इग दीक्षा बगटाल पीतोन गटाल। जंगुबाईन पोरोल तप्पा उंदिगिर पेंदुन काल करो। वरो महाराजुन गिर काल करो। असल नन बोने काल करोन। जंगुबाईन तप्पा तन पाटलाल वेहतोर। जंगुबाई तप्पा दूसरा नाम सेले। ते माकु 100% जंगुबाई पावे मांता। बदगिर काम कीते पावे मांता। बतल गिर काम, मीना हन्नेटिन तत्तोन वरुण। पंचायत माता ओनते। ओन 2 लाख तलकसेर मंतेर। पंचायत नगा 2 लाख तलकसेर मंतेर। ओनते कोता सीवल सेले। पंचायत नगा उंडे वड़कलिर ममाई, आगा। ममाई। ऊरो 2 लाख वाड़तेर। इंके तुड़ुम देब्बा वारले मंतेर इंतेर। अक्का ऊर मंतेर इंतेर। ओनते 2 लाख वाड़तेर। अक्का सिडम भीमराव मंतोर ऊरके, इंद्रवेली वाले। 2 लाख रुपया डिमांड। मम्मी इंगिर गिर आड़मड़ गिर वड़कवच्चु। बती मल्ला दुश्मनी आंता, ऊर अंदल वड़कतेर, वीर इंदल वड़कतेर। इंगे कीकड़ बा, इंगे बता चल बता चल पांडा में पीछे वाके लिए, इंगे तक। वो कांडी, इंगे तक तो, इंगे ने, इनेन मंता इंजर इत्तेके, वेहतोर इनेन मंता, इनेन मंता। कांडी मात्रम मुनोल आयोर, इनेन मंता इंजर कुल्ला वेहतोर। आंट्रा। बरोबर ताकतेके, तीन रोजने फोन वांतरा, तालकुर मुरकुर बताई। बरोबर आंता। कुल्ला गोष्टी तो वांटे देवी। हाँ, मोका मिलेता। ए, बताई आयो, मारांते मिलतो। उपास चालू कीतो। नाड़ी मन्ने सुटे मांता वोना। उपास। ते, सार, तालकुर सार, अचोट काय, इंजर इत्ते ऊर गिर नाकुन फोन कीतेर। अंदुर गिर। सेले सार, 2 लाख ते आयो। इंजर, अरे, पेन वेना पाय माता। इक पेन मंता की सेले। वरियन दीक्षा वाटा। ते दीनु, जंगुबाई, प्रति वारम, अद बसके पाय मांता ते, मिरट दीक्षा वाटसी मते पाय मांता सेले तो साते गड्डा गुड़ा कुर्ते की पाय मा, इद मात्रम पक्का। जंगुबाई, पूस महीना ताना, बसके दीक्षा वाटकिटु, असके पाय मांता। सेले ते एड़ो रोजकु मिमेटु, 10 साल के नाक जंगुबाई मंता, नन जंगुबाई नन वक्त ना तक मीकु साते पाय मा। पाय मा। अंटे वासी मत्तोर ना, दोनदा तर वासी मत्तोर, सरपंच। इनेन मंता मांगे, आयोरे कोको बेटी। मी मुकाबिला वेहतोन। जंगुबाई मीवा आंदु, नाकुन पाय मांता इंजर वेहतोन। मीवा आंदु, हाट रोफने आंदु। बती, नन ते ऑर्डर ऑफ नन आयोनु, नन उटनूर बदंतन बती नाक पाय मंता इंजेर मोका बिले वेहता। बतल गिर कींता जंगुबाई, आतल पावर मंता। तिरुपति काम सियो, पंढरपुर काम सियो, बदे पेन काम सियो तेनगा। ते मीवा जमगांव नाटे इगे मंता। इगडल चालू आता ताना दीक्षा। काबट्टी, बाई सोबते मीगडल पोरोल सोडिवल मता बतले, जमला तर जमगांव इंजेर इत्तेर सोडिगे जमे मायवल मंता। हाँ, नाइतर उसेगाव इत्तेर की, इगे मीगे जमे मायवल मता काबट्टी, इगडल पोरोल सोडिवल मंता, इग पोरोल अमर मनंता। भगवंतराव पाटलाल स्पॉट, ओनगा पेनस्के, इगे मीगे नांदे मायवल मता बतले, ओनगा नेंगता, नेंगसिकुनु समदी दुनियातुनु पूरा पोरोल कपुसीता। अनु, इद सालु प्रति वरोर मीवा चुट्टांग मंदार, बंधुक मंदार, बेहाना परेशानते मंदंतोर की ओरे वाटंतोर दीक्षा। चोकोटोर मांबड़तोर वाटु। इद दीक्षा बातोर इत्तेके परेशानते मंदंतोर, परेशानते मतोर, इद तोर बान कीकट सार, बतल बान कीका, बाई परेशान मंता। कोत्ता गिर मंदंता बती काम सी अस्के, इद जंगुबाई काम सी, इद उड़किरा। हाँ, नेंड वकील साहब मतोर, ओर की परेशानते मतोर। वकील साहब परेशानते मतोर। दीक्षातेने बगा वोतेर वोन अस्के, 7 बजे आता बाई फोन कीता, दादा, मावनु पुलिस स्टेशन वोतेर, बगा, मंदा मरी तगा। एमपीन फोन कीतो, सक्कु सारदुन कोवलक्ष्मीन फोन कीतो। बोर मंतोर अगा, मल्ला ताना, मा पुरका बाबुराव साहब मंतोर, बहान मन, खराब गुला बड़ी जाता, तो रोपो मंतोर, मंदा मरी तगा। ओर इंगे कीकट बहान। अद डगुर, डगुर मंता, बतल बहान लपड़े। वीरु इंगे वायुर सार वीरकुन चोटने जेल दगा वोतेकेन वांतेर इत्तो। एसआई। वेर ते दीक्षाते मंतोर, सकड़ल पंडे, पंडे गिर बरोबर तिन्ना किन बरो। दीक्षाते मंतोर। अरे मीकु वड़के सिले। इंगे बान, इंगे बान इंजेर इत्तेके। ईनेन मंता मामा इंजेर इत्तेके। ममतेके सुरुटिन पजे लागता मिंगे। सुरुटिन मत्तेके वेनिंगे नाड़ी ओसिकुन सुरुटिन लागते के इंजेर इत्तेके। सकरे फोन कीतो। ईनेन मंता मामा इत्तेके, सकरे 9 बजे वांतोर रे। सकरे 9 बजे वाना। सुरुटी मुटी रेडी कीतवे, सकरे 9 बजे वांतोर इंतोर की। नंते सुरुटी मुरुटी पीसे मत रेडी कीसेर मंतोर। मल्ला करले तबे वरो, सकरे सेले वातोर 9 बजे जरी इंतोर रे। इत्तेके, सूड़क बेन मांता। ते दानो, प्रति वरा मायननु, जंगुबाई बतल इत्तेके, कोत्ता सेला काम कींता वड़किरा। कोत्ता, नेंडु हॉस्पिटल ता केस आई, बताई गंडम संकट आई, बतल पंचायत आई, या बायक तुंगल आई, या बतल गिर आई, जंगुबाईना भक्ति मत्तेके वोन गड़े मंता। कागुत करीवाला आई, बतल गिर आई, नौकर गिर आई, जंगुबाईना भक्ति कीसे बंदुर ते वोन गड़े मंता। अदके बरोबर ताका लागत। बरोबर ताका लागत। नन मी पूर्त नन दिवस वाटका मरसो सिगड़े सुद्दी गड़े गुड़ा कुड़कित्तेके आयो। बरोबर मंटू, मीकु समदिरके वड़की रोजुने हर मीटिंग ता वेहंतोम बती, वेहवाल अवसरम मंता, केंजवाल अवसरम मंता काबट्टी, सोबते प्रति रोतलु तयार अंटू। इंग हर नार नाटे मन सोडियंतोम, आड़मोड़ बगा नाक मंता सोडियंतोमे। इंग जमगांव ते बाई मा पुरा सोतनारे। दूसरो नाकने आड़मोड़ नाकने वेहंतोमु। अगेटलु आड़मोड़ वालरे दीक्षा वाटंते। इद जंगुबाईना चमत्कार। चोकोन्नूर्ती वाटंतेरे। बती बोर गडगुड कूडंतेर की, बोर बाई आड़मोड़ मंदंतेर, ऊरकन नेंगंता जंगुबाई। मम मोदल आड़मोड़ वालरे आंदे। मम मोदल आड़मोड़ वालरे आंदे। हाँ? यानो जंगुबाईना गीतल पावर मंता। काबट्टी नेंडु जमगांव ता, नेंडु मरटु पोरोल उंडे मुन्ने वोयना। मी समदिर सहकारम मंदना। अनि कार्य मात्र गिर वेहना। बापू इन मंतर गोको वाट, ओरते सुधरे मानु। माकुन कायदा आयो, बती ओरते सुधरे मानु। इंजरे मिरटु वेहटु, अनि सोबते ममटु जमगांव मंता पूरा रगरग दिसना, अनि पूरा आदिलाबाद जिल्लातुन गिरिगंडु रगरग कीवल मंता। आतल परिस्थिति मंता काबट्टी, सोबते निमटु ई कार्यक्रममुनु, नेंडु पीनिते नगडल पीनि सासेर मंता, भारत पीनि मंता, बाइबल वेहते गिर मीकु तकलीफ अंता, गिर बत्तर पीनिते बजाटे मातरिता। मल्ला आराम ते वाड़का कदा, भारत वक्तल मंता काबट्टी, ई कार्यक्रममुनु विजयवंतम कीकट पांप्लेट मंता। मीकु बगा गिर चुट्टम बगा सोड़ी तेक्तेरे 12 तारीख नल दीक्षा मंता नंग वेहतोन सरपंच। 14 तारीख नल जनवरी ता दीक्षा मंता, इनिन मंता। वेहना, रंड गोष्ठी वेहना, इद कीसना। मत यायो, बारी तक माक अदे कोत्ता सीता वोन। कोत्ता सो 1500 वोनु, पंचायत वालेनु, 10,000 सीतेक्तेरे, वोन सहायम कीता पाय, वोर किंजुकुन खतम किंदुर। बती, नेंड पेंदा गोष्ठी वोन सीतम वेहतम की, वोर सानल वेरी मरमोर। सानल वेरी वोन सास सींता। चातल ममिट पेंदा गोष्ठी वेहाटु, अनि उंडे वरन चेता कीवल। प्रति वरन नाक कार्य माता, नीक वेहान, नीक कार्य माता, उंडे वरन वेहवाल अवसरम मंता काबट्टी। उंडे बाइबेले मंता बती मन जोकने दीक्षते, वड़ककटु, महाराज मंते, इदु पंडित मंते, बतंग सेले माक समदी कम समदी फुल मंता। बती उंदी माक बताई, पेंदा सरी, पुटनेन माता, नेंड जंगुबाईना आशीर्वादने, माकु मावा धर्म चेतो अंता, मावा पेंदा सरी पुड़ता, समदी पुड़ता काबट्टी मागा बताई कमी सेले, दूसरा पेंदा काल करवाल सेले। बारी सेले इत्तेके, नेंडु महाराजक वांते ब्रह्म विष्णु महेश इंजेर इंते, ब्रह्म विष्णु महेश काल करतेके, निमेट हिंदू आंदिट इंते, नाड़ते मीकुन एसटी तल सर्टिफिकेट इंते रंगी वड़किरट। मध्य प्रदेश नगा 30-40 कुटुंबाकुन एसटी तल सर्टिफिकेट इत्ते। ब्रह्म विष्णु महेश इत्तेके। नेंड मावा पुट कायदा, सादा कायदा, बतल मा धर्मते कीवल मंता, दूसरा धर्मते कीवल सेले। काबट्टी मावा धर्मता बतलु अदे भीमलु, अदे गाबुराकी, अदे पेरसा पेन, अदे मसेमल, इवे समदी इवे। शिवर बोवर इंजेर इंतेर सूड़ा। अव पेनके आंदु, बरोबर ते आंदु, अव जरासी अगा सूड़िता। काबट्टी, उंदिकी लबड़ सेले। काबट्टी, मावा धर्म करेक्ट मंता, गोंडी धर्म करेक्ट मंता, मा धर्मतुन मैता, दूसरा धर्म सेले। बारी इत्तेके विजा मोहते तोहता धर्म मरट, मावा आंदु। ममट करुस्तर दूसरा, तरवाता दूसरा धर्म पुड़ता। वेद शास्त्र निहिगा मंता, अब बाईकनगा बीड़ी पाटा तेर सूड़ा। अवेकनगा वेद टोड़दगा वेद मंता। बाईकना टोड़दगा वेद मंता, शास्त्र मंता, अवे बीड़ी पाटा मीवा वेद शास्त्र आंदु, दूसरा नगा आयो। ईतल धर्म मंता काबट्टी, टाइम सेले, बस्केते टाइम वातेके, उच्ची वड़ककटु, दीक्षा मंता काबट्टी, नुंडि वक्तलीर गिर मंते, पीनिगी जास्ता मंता काबट्टी, नाकु सीता अवकाशमुनु, नन्ना रंड गोष्ठी वेहचिकुन नन्ना मुगिंचंतोन। जय सेवा। धन्यवाद। चोकोट वेस्ती, इकड़े मातंगा। दीक्षादगा विचार पावर मंता इनवालु, मा समदिर करे माता। ते नेंडु नालवीर मीरे माउंटेन ता। सेवीर मीरे माउंटेन वाट, सारवीर मीरे माउंटेन वाट, नेंड नालवीर मीरे माउंटेन जर बारी इंतट इत्तेके। असके यादितल पांडी कुपर लिंगु मावुर गोंडी धर्म गुरु केंडतोर असके समदे सगनूर एर तुंगले सोंजी वानेके नाल सगतुर बतल कीतेर इत्तेके निवा दटनेके पाल नेइदा निवा दटनेके पेजरसी मत्तेर। ते ऊर जरा लेट आता, वीर मून सगनूर परो पाटर दन्ने गावा जेत्ते। आ टाइम नगा नालवीर बतल कीतेर ऊर पाल नेइदा निवदु वेय मड़सिले लेट आता। ते ऊरु अद निवद कीसी वानेके गंगा निंची वाता। ते गंगा वरनेके ऊरकुनु चाला कष्टम आता इत्तपने। आ टाइम नगा कासो वाता। कासो वातेके कासोद गोत्ते। फर्स्ट नु मेगुर वाता। अदेन गोत्ते। अदु बतल किया, पीनेन मोपाता, वीरकुन मिंगनेन मोपाता। आ टाइम नगा कासो बतल कीता की, वीर बतल कीते। नीकु ममटु, नीकु पेन इंजर माने माकुन बती, निम माकुन मात्रम बची कियाना इत्तेके असके कासो तान गोप सीसुकुन वरसवाल टाइम नगा, मल्ला अक्के सोंजीकुन वरवाल टाइम नगा, बततय आधार सिलवत्ता, मरा डरडिदगा, कोवे वच्ची मंता। तद कोवे बतल कीता बहाने किम बती, नीकुन नमटु महगा विसुरगुंडी, मीवा पाड़ी इरकोम कोवली। पाड़ी मीवा इरकोम बती माक नेंड बची किम, प्यूर वेली वाटा, इंजर इत्तेर कोवे तस्के जबान सीतेर मावा जात। असके अद कोवे बेकी प्यूर वेली वाटा तस्के, वीर नालवीरु परो वर्ते। ते माकुन कासो नालवीरकुने कट्टो, मा जातितुन गे। बायतेके नालवीर इत्तेके नालुंग सगनूर, सियुंग सगनूर, सारुंग सगनूर, एडुंग सगनूर। वीर कड़मतुर बतल कीतेर तिन्ने उन्नेन केरिसी, ए ऊरकुने कट्टो किरा, ऊरकुने कापाड़ता किरा, इनवड़गा। ये समदे मा पेनके कास आई, केकड़े आई, तरासना पूजा केली मरटे, डोवलिकना पूजा केली। ये समदे यावत पुनक माक। अदे साटी 33 कोटी पेनोर मालकली मरट। अदे साटी 33 कोटी पेनोर मालकना आंदुन इंजर रावण इत्तो। ओर मावा खानदान इत्तोर आंदुर इंजर इंके। ओर उचुर उचुर पोरोता चे मंतिरु। अदे साटी मरटु सूर्यवंश राजगोंड 33 कोटी पेनोर मालकली। इग जो बब्बा मंता इग हवतरकु। अविनु समदिरु मालकलीर मरट। पूजा कीवलीर, सेवा कीवलीर मरट काबट्टी, नेंड जय सेवा इनवलु, तोले दंडोस मुजरेंदे, जय सेवा इंदे। इद वानेक वानेक बतल कीतेर वीर आर्युलकु वासी, दूसरो देशनाल वासीकुनु, माकुनु, राम राम इन्नेन करिस्ते। इंके महगा धर्मता इन वड़कवा सोंजिने, मरट मरुंगताट। ऊर राम राम इत्ते मरट राम राम इत्ते। तुर्कुरु, ऊर ऊरकुनु इनुरु, नमस्कार इनुरु। वालेक सलाम इनके ऊर। आने मरट गिर मावुर मागुन कोईतुर तिस्ते जय सेवा इत्ते करे वीर मावुर इनवल वड़किवा। अनि मावा इद धर्म इनवलु सोंजि मन्नो। काबट्टी इदु मावा नेंडु दीक्षाता रूपने मरट समदिर आदि मा जातिदगा ओतेके बस्केट गिरे मरट धर्मदगा वायम चुकते बस्केट के चुकता। नेंडु बीजेपी बबगिराई पार्टीन गुरिंची ते वड़कवा, गवर्नमेंट बबगिर वातेके माक चोकोट। बस्के ते मरट पेंदुन पीका, अस्केने मरट चोकोट आकट, सेलेते आयवा। मावा वृत्ति, वावर कीवली वृत्ति, मरट वावटगन डेवलप आंता, बद्दे नौकरीता अवसरम सिले, बद्दे लीडर कीवल गिर अवसरम सिले, खराल इत्तेके बत्ती, मरट मा धर्मदगा करेक्ट सिलवड़ काबट्टी, नेंड मा चांदिर इंतेर, जरा सिपिरक वायेके, मालक वत्तेके इंतेर, सरपंच साहब, तुम्ही पूजा करा हो, मिमेट पूजा कीमटु, मिमेट पूजा कीतेकेने पिर वांता। ते मंता महगा आतल पावर, आतल विनती मंता, बद पेंदुन पिरदा पूजा कीवली मरटे, वड़िदा पूजा कीवली मरटे, यदिता पूजा, इत्तेके कालमुन बट्टी मा पूजा मंता, आगुस्कुन। ते अवेनुन पूरा, अवेनुर मालकली मरट आंदा बेटी, कोयवली तिनवली रायवट, इद सत्य गोष्ठी आंदु। उंडे वेलेटरी वड़कली मंते, इंके मावरु, रंड गोष्ठी मावरु भगवंतराव महाराज गिरे, वेहन इंजकुनु नन कोरे। मावा इचविरा मंदा, मंदा सोंचु अदनमुनते नक नक नम्मरक वातकन जागतक मीरे माता। अनि अद माकुनु बदनमुनते तच्चिकुनिगे जागतक इचविरकुन समदिरकुन मीरी कीता। अनि तनवा लीला ताकुसेर मंता। तेन रोपो इनके मावुरु चरित्र वेहतेर, अनि मावा नेम वेहतेर, मावा इदु बद महीनातल बस्की ताका ताना विधान वेहतेर, मावुरु अध्यक्ष वेले विवरंगा समदितुन, उंदी उंदीतुन बिल्कुल आचिकुन माकुन तोहतोर, मावा सौभाग्यनन। ईतुरु सूटक चुडुर्सी मायनलिर, मति ज्ञान इनवल खूब डगु। ते ईतुरु इद परिसरदगा मावुरु भगवंतराव साबुन इगे जंगो मातन उंदी ज्योति निरुस्तोर ओना कैदे। अनि ओन बोर्ड बेरेंकी इचविर जन मीरे मानिरनी, इचविर कार्यकर्तली काम कीनिरनी, ईतल बेरेंकी तेना मावा धर्मता शक्ति जंगो मातना तेना लीलता विश्लेषण ही नायर इनवल गिरे माकुन मनमकी मति सूड़ा दिवसना काल मानी समझे माया लागा कि पेंदुनु बेयन वेले दया मनंता कि बगटल बगयनल परिशन रोपो मतट मरटु इनके की परिशन रोपोन मंता। तेर मति ताना दया आतेके मावा गोंडवाना इनवलु भारत देश में चरित्र तक मंता। मति इनके ताना दया ते इनके अद पुटता इनके। इनके दीक्षात रूपने माकुन सूड़ा मूंद गोष्ठी तेन रोपो माकुनु प्राप्ति आसेर मंता। उंदिते धर्मता पकड़बंद मा सार वेहतोर। मावा धर्म बतल आन, धर्मत बारिते मावा 12 महीना आउस पुन्ना काई मावा बदनमुनते पूजा विधान कीवल। अदुंदी मावा सेपरेट धर्मता लेकते ओर तोची सीतोर। दूसरो गोष्ठी बतल इत्तेके तेन, तेन ते मरट समदी इंतट। पेंदुनु समदिरे आराधना कींतट। मति तान रोपो बतल मंता इत्तेके दीक्षातगा उंदी गोष्ठी माकुन प्राप्ति आयवल मंता। बतल मंता इत्तेके करेक्ट टाइमने उपासना कीवल, सक्रे बट्टेम, ओड़सोनेक बट्टेम, अद विधान इनके इनवल मावा, इनवलु मावा गोंडवाना तगा बोरे इनवलु आ टेमुन माकुनु नेंड कैदक सीमकी। पेन इनवल ते समदी जगदुने माकुनु मरटु ताना रोजिने उच्चरने कीसेर मंता। मति दीक्षा पेस्सीकुन माकुन बतल तान हेंदलु घड़े माता इत्तेके उंदी टाइम इनवल सादे माता। बतल टाइम सादे माता इत्तेके ब्रह्म मुहूर्तना टाइमने मरट ताना चिंतन कीवल। तनवा आंगुड़ी स्नान कीसीकुनु ध्यान तगा उद्दवल। बतल तनक वाता प्रेरण तान तलकवल। ते इदुंदी दीक्षाता निमित्तने माकुन बतल आता ते अदुंदी घड़े माता। उंदी ते धर्म मावा बतल आन अद क्लियर तोहचेर मंता। मावा इदांदु। अनि दूसरो गोष्ठी बतल, धर्म मजबूत आयना ते बतल। पेंदा आराधना कियाना। मति बद नमुनते कियाना। ते अद माकुन टाइम इनवल वीर माउर महात्मालीर। इनके ताना जो साक्षात्कार आता, मोदल जो बट्टेमने बान कियाना इंजेर तेंटेर, अद माकुन घड़े माता। मला मूडो गोष्ठी बतल आता इत्तेके, बगयनल मरटु तान होरो प्रेम इनवल सिले, भक्ति इनवल बत चीज आंद इत्ते, भक्ति इनवल प्रेम। पेंद पोरो विश्वास इनवल बतल आंद इत्ते प्रेम। पेरा जती लवड़ी मंता मती अगा येरे सिले। मायनल खूबे डगुर मंतोर मती वोनगा भक्ति सिले। डगुर मंदिर तेहतोर मती अगा उज्जुड़े सिले। अहन बेरेंकी चेत्ता इनके ताकसेर मंता। मती नन्ना इनवाले उंदी भ्रांति मंता मती नन बोना आंदुन इनवाला दिनके नन तनवा तना गिर खबुर सिले। श्वास ताकसेर मंता। बहिडा दृश्य सूड़सेर मंतोर। काम कींतोर, समदी कींतोर, समदी कींतोर। बालपन मंता, जवान आंतोर, वेड़ील आंतोर, आखिरी बेरेंकी चेत्तातुन सुटकी सोड़ीवाल। मती नन्ना बोना आंदुन इनवाला इनके नल खबुर सिले। ते अद नन्ना इनवाल चीजुनु बापे प्राप्ति आंता इत्तेके भक्ति ते प्राप्ति आंता। भक्ति मेंजे बतल, बद रूपने माकुन इगे घड़े मासेर मंता। ते इच्चोर वेले पवित्र इनवालु मा टेमुन सापड़ी कीसीकुन सीतेर अनि जंगो मातना, जंगो मेंजे बतल जन्मदात्री, जन्म सीता अदे जंगो। ते जन्म सीता अद चीजे इद विश्वतुन जन्म सीता, पिटे पुराडुन जन्म सीता, कीड़ी मुगी ताकसेर मंता, मराट इनके बगटल बग वासिकुन इगे उत्ताट, इद केंचेर मंता, समदी ताकसेर मंता, इगे पूरा ताना लीर ताकसेर मंता। ते इदे नाटे बतलात होम यज्ञ ताकसेर मंता। बारिते मा घड़े माता विहा लागरिता। होम यज्ञ ताकसेर मंता, उनाड़ दिवस मोदल सारू येड़ो रोज यज्ञ ताकता। आ टेमने बतलाता कि वरोरु मावोरे, मावोरे वरो कांडी उटनूर तल वातोर अनि पेपी नाक प्रसाद सीम सूड़ा। इत्तेके विठल राव मंतोर, विठल रावना रोन ब्याग इत्ता। तगा मंता इंदे हाई। इत्तेके ओर बेंदल वातोर की ब्याग ना तेंडसीकुनु, अद खारवा तक दुखसीकुन मत्ता, पोहिना प्रसाद। अगा मंता ये तक ये प्रोग्राम ताकसेर मंता दांतोन इत्तेके। अगा बोरे सिलुर मायनली, कुटी ता कोस कीसी मंता ये। असके ब्याग तेंडतोर, अनि कई दोसीकुनु प्रसाद तेंड कई इत्तेके, एकदम वोनु नड़ीदुन पीकता सूड़ा। प्रसाद तिंदा परमकी वोन। अर्थोर अगने। अरे ते हाक सींतो। ते मरला तरह तरह अंतर ब्याग चैन उमतोर, मत प्रसाद तेंड के तेगी वोन ही मत आयना। अरे ने, बेंदाल बेहन बेहन है, मत नीवा बता। बद्दो मती वोरिंग पवित्र चीज की, वायें की, काल नोर मकी बताई। असके नाकुन समझे माता की सत्य इनवालु खरलेन माता। दान साटी। उंडे ईता वेले वेले घड़ी माता मती, आ टाइम सिले इंजरे। इनके अदु वेले मंता साक्षात्कार आता। ते पेंदुन मरटु सिर्फ उंदी विश्वास, इद भरोसा, इदे गोष्ठी बैठकु। दान साटी माकुन इनके बतल मंता इत्तेके उंदी धर्म बतल आंदु। तनवा वावटक तनके हक मंता। तनवोर बाबो अनि बेय्या ई बातुर बुद्धिर गिर मननी। मति नावोर कांडी इंजेर ऊरे प्रेम कीनी। इत्तकु मावा साक्षात बिल्कुल मावा बेय्ये, मावा बाई इत्ते, मावा पेन इत्ते गिर अद्दे, बाई इत्ते गिर अद्दे, बेय्ये इत्ते गिर अद्दे। तान हेतु कीवल मावा धर्म। तान साटी माकुन मावुरु इनके उनलु जो वेहतेरु, पेन ते 33 कोटि पेन मंता मति मावा वंश नग बेरेंकी इद रूपने ताना जंगो रूपने माकुनु प्रचार त्रो हॉस्पिटल केंचर मत काड़की इद मरटु पूस महीनाता साधन उंदी जोका इद दीक्षा वाटतेके वेले चोकोट आंता इंजरे चर्चा ताकसेर मंता। तान साटी इद सरी मरट समदिर सोतेके वेले चोकोटना गोष्ठी इंजर मीकुनु जास्त वेहवकु रंड शब्दांग व्यक्त काड़की मीकुन समदिरकुन मावा जय सेवा। धन्यवाद साहब। इंके मावोडु कुर्क बापराव साहब गिरे चोकोट नारायण गोष्ठी जान। नेंडु जंगो दीक्षा भूमि बताइते जागत मंजे, तेलुगा विचारतो नेंडु जाति सुधरे मांगल, ओ नम्मगने समदिरे सहकारालकु कीसेरेने उतगे जीवितालकु कीसे मीकुन प्रत्येक धन्यवादालु कीसे। नेंडु पक्कन मुक्तिने जातिता विचार कीसिले। ये आदिवासी इकने, इंके वेरे ना पोरो 52 केस। चोड़ा ताल ते बोत नाल ते भाई पूरो जाति ते बहान सुधरे मायर, बतल सुधरे मायर, इंजे इत्तेके सोयम बापुरावतुन 10 साल इदु उद्यमम नगा जाति परंगा कीसेरे 52 केस ना पोरो। ते बहान कीते बहान आयर इंजे इत्तेके उंदी उंदी सरी वेहतेर की पेंदुन पिया। पेंदुन पीतेके बती आंता इंजे इत्तेके। अस्केने हैदराबाद कार्यक्रम तेंडवाल आता। रोन रोन दिवे निरुसीसी पेंदुन हेतु कीसी। स्पेशल। बोने बते अचुरो लक्षल पब्लिक सोता। बोने बते पेंदा आशीर्वाद ने। दिल्ली सोजी वाता बते आई मते। गिरे इदो इंदे वायुवल महानग गिरे मला प्रत्येकिंची पूजा कियाना इंजे इत्तेके पेन सेलवा नेंडु बद्दिकिर आयो। मरट बतल कीकट इनवाल गिरे। नन्टु पेंदुनु वेले जास्त ध्यान सीसेरेनु, नन वेले वेहवाकने, इने उंडे आता। चाला इंके प्रत्यक्षंगा कोन्नि मंता, परोक्षंगा गे कोन्नि मंता। नेंडु इदु मी जमगांव नाटुन प्रत्येकिंची इंदु गुर्तिंपुगा नेंडु राष्ट्र व्याप्तंगा नेंडु खम्ममु भद्राचलमु नेंडु हेतु कीसेर मंतेर। बारी इंजेर इत्तेके ऊरा कष्टालकुन मिराट तीर्चेर मंतेर। इत्तेके वातुर ऊरा सेवा कीवले बारी इंजेर इत्तेके ऊर इगे वासिकुन इगे पेंदा ता आधार येच्चेरेने मीवा ऊरा मानव सेवे माधव सेवा बदाई ते इंतेर तांडगुर बताई सेले। काबट्टी ई संदर्भंगा ने पेंदुन पोरो पेंदुन बतने कीवकने चाला मरट वेस्तेगिरे खूब तक्कुव समदी विद्या, वैद्य, अन्नी विधालकनगा पेन सूड़ांता बसकेने टाइम मंदरते उंडे, इलवेका इक्केते पीने उंडे मंता, मीकु टाइम सीता काड़की समदी जय। धन्यवाद। पेन जास्त मंता। पेन जास्त मंता। दीक्षा वेले मंता बती बोना धर्मता ओने मंता। नेंड लमड़कुन सेवलाल, पूरा धर्मतुन सेवलाल महाराज, सेवलाल गुरु। उंडे हाने सीकुन गुरु नानक, हाने क्रिश्चियंसतुन येसु प्रभु, हाने मा गोंडी धर्मतुनु पांडु कुपर लिंगु। ते इदु बोना शाखातुन वोर गुरु। नेंडु जनरल कलेक्टरतुन बोर्ड बहानो। इंका माकुन आदिवासी शाखातुन ITDA PO बहानो। बोना शाखातुन वोरु, बोना धर्मतुन वोर वेहवा। तो लमड़कु बहान मंदना बतल कता, सेवलाल महाराज वेहवा। अनि मावा धर्मतुन माकु उपदेश कीवल पांडु कुपर लिंगु। इत्तेके मा धर्म गुरिंचिन वोर स्टडी कीतो। तेन परो तप्पेचारी उत्तो। बचले साल तप्पेचारी उच्ची मा धर्मतुन करी कीसी अस्के सोंजी यादी तल टेंडसीकुन उपदेश। ते अगटल वानेके वानेके भाई नेम ने मंदा लागर, भाई नेकते तागर। नेंडु मरटु सोयरन बायको तुंगले कट्टो। उंदी पालदा बायनगे तुंगनेन कट्टो। इवु पूरा धर्म अनमा। इदु धर्म। नेंडु बगान सोयरिकुन सोत्तेगिरे मरटु बोरोइते सारी पियंतोर, बोना बड़गा तंग नेंग कत्तेके, अरे फलाना बीरा सोयरिक दांते। इन करे माता। अच्चोर असलिक ना मावा धर्म मंता। के बाय। चले। अच्चोर असलिक ना मावा धर्म मंता। अदेन साटी। धर्म गुरिंची वेहनते गुलवेले टाइम पियंता। नेंडु पीनिते समदिरे पूरा केना तड़मे तगन मंता समदिरे। मस्त तड़मे तगन मंता। धन्यवाद वेहचकुनु सेलवु येतंतोन। जय सेवा।